इस ढूंढ ने कत्ती खून पी के धर राख्या है, माए डांगरां का, माए घर का। जितनी साफ सफाई करूँ ना, नुए चली जा है। अरे किस आदमी ने देख ले। के बात सै? के बात के, किमे 2 रुपये कमा ले तो अपना भी घर बन जा ना। ए, तेरा दिमाग चल गया के? खेती में कितनी कमाई होवे है, के होणी जाणी है, तन्ने सब बेरा है। इब मैं किसका ढूंढ पाड़ ल्याऊं जाके? और किसे का क्यों पाड़ ले? यो तेरे भाई का खड़ा स्यामी ढूंढ, यो पाड़ ले। तेरे भाई की कत्ती शर्म जा रही है, नू नहीं 10-20 लाख रुपये दे दे, तो इनका भी घर बन जा। क्यों बेबे, दियां दियां तान बाज जाएगी? कमा के खा ल्यो। के हो रहा है? यो घर सै, ढूंढ कोन्या। बड़ी मेहनत तै बणा राख्या छोरे नै, दिन रात ना पड़्या करता, जब जाके बण्या सै यो। एक बात बता बुड्ढी, तू उरे बुलाई ए किसने थी? अर आई ए क्यों तू उरे? ए, मैं के करण आऊं थी? मैं तो माड़ी सी हेज में आगी तन्ने प्रसाद देण। ना, मन्ने ना चाहिए तेरा हेज, अपना हेज ना अपने धोरे राख ले। हे भगवान, ले पकड़। ना, मन्ने कोनी जरूरत इसा प्रसाद की। अर उनने किमे बेरा हो ना तो उनने धोरे रह्या कर, उरे आण की जरूरत कोनी तन्ने। तेरे कर्म माड़े हैं, ठीक सै, तेरे तो नसीब में प्रसाद भी कोनी। माँ, इसका बेरा कोनी के तन्ने? मैं नू सोचूं क्यों इसके धरया एक, ये लाग गई जाके नीचे। ना बेटा, लड़्या नहीं करते तड़के तड़के। अरे आओगी माँ, क्यों कोनी आओगी उरे? घर सै इसका। ले या ना लेती, तू ले ले। बावली। आओगी जब भी खुंड बजवा के आओ। तेरी देही खुराक मांगे है, तन्ने इस प्रसाद की जरूरत कोनी, दूसरा प्रसाद की जरूरत है, समझ गई? एक बार हाथ लगा के देख ले, बेरा पाट जाएगा किसने प्रसाद की जरूरत है, किसने ना। ठीक सै, तन्ने तो किमे काम कोनी, एक आदमी चाहिए माथा मारण खातर, अरे मेरा तो इतना फालतू टाइम कोनी। फिर क्यों मारा करे माथा? अर तेरे भाई ने कह दिए, या गाड़ी है ना अपने घर ने खड़ा करेगा, उरे नहीं कर देगा ना, शीशे फोड़ दूंगी सारे यां के ने। तेरा बोझ मांगे के खड़ी, जमीन पे खड़ी है, के दिक्कत सै तेरे किमे? हाँ, मेरे बोझ मांगे, मेरी जमीन पे खड़ी है। हाँ तो खड़ी रहण दे, कोई दिक्कत कोनी। उरे के करणा तन्ने, खाली ए ना पड़ी सै। खाली पड़ी है, कह दिए मन्ने ना बेरा। चुप रह। चुप रह, बस भाई के इसमें छिड़े जा, दुखी होगा एक दिन। बेरा ना किसी सै, इसने कितना ही समझा लो, इसके दिमाग में बात ना बैठती, इतना बैर भाव, हे भगवान। के बात स्याणी, किस ढाला बड़बड़ करती आओ है? के बिरड़ बिरड़ करूँ सूं, वा पागल भोंकण लाग रही सै, अर तन्ने बेरा सै, वा बोल्या पाछे डट्या ना करे। के करां इस बहू का? के करेगा? कुछ ना करे, छोरे की जिंदगी खराब कर दी इसने। ठीक है, मानना इसने सै नहीं किसी की बात का। कितनी बार समझावां हां मैं, बेटा रोला ना करया करो। तड़के तड़के लाग जा, ले प्रसाद ले ले। प्रसाद देण गई थी उसने, ना लिया प्रसाद। इसी नर बालक क्या प्रसाद ले थी? अरे बालक तो म्हारे ए सैं। एक बालक कह्या करें, कै तो पेट तै जाम्या जा अर कै निरभाग आ जा, कोई के कर सके है? कोई ना, विक्की ने समझावांगे। विक्की तो समझ रहा है, विक्की के कहे बेचारा, विक्की के अपना चलती। हो लिया तैयार? हो लिया। बता। जल्दी जाओ ना उस दिन, मेरे तै बता दिया करो, थोड़ा टाइम तै उठ ल्यूं मैं। अगली बार याद रखूंगा, अखबार में कढवा दूंगा पहले दिन। हाँ, बस ये फालतू बात करवा लो, हम तो 1 मिनट में सिंगर के खड़े हो जाओ। अरे तो आधा घंटा हो गया ये, और के बता। आजा माँ। हो लिया बेटा तैयार? हो गया माँ। के भजन सिखांदे आओ? अरे कड़ै भजन है, प्रसाद देण गई थी उकै। अच्छा, अच्छा, प्रसाद देण कोन, तू लेण जा करे, तेरा जी कोन लागे है। ना रे, के लेण जाऊं? ना। वो कह्या करे ना भाई, वो अब घणा फूहड़ा बोल रही थी जब नून चली गई। तो आज नहीं बोलेगी, वो रोज बोल रहा है, लेकिन तू रोज जा फिर भी, तेरा जी थोड़ी लागे, दो चार सुण्या जब लागे तेरा जी। के करां बेटा, न्यू कह्या करे, बेटा बेटी कुपात्र हो जा, माँ बाप तै थोड़ी ना होया जा है। इब मन्ने जिसा तू प्यारा सै, इसा वो भी प्यारा सै। तो मैं नू ना कहंदा प्यारा कोनी, लेकिन फिर नू बेरा उसने सुहावे कोनी, तो के फायदा, उन्हें राड़ होवे खामखा। हाँ, या तो तेरे वाली बात सच्ची है। के फायदा बता। ले बेटी, प्रसाद ले ले। मैं तो इसतै कहूँ था, मन्ने बेरा था वो रोला पावैगा, घर बना ले, पैसे अरे करी जाएगी, बरड़ बरड़ करण वाले की आदत ना जाया करती। कहूँ था, मैं 10-5 लाख रुपये दे दे, मैं किमे फर्क ना पड़ा, मैं अपने ले, मैं तो मैं बना लेंगे घर। देख ले माँ, जो अगर 10-5 रुपया की बात हो, रुक्खां के ना लागते रुपये, न्यू किस तरह दे दूं? अरे बेटा, बात सुन, जो तू न्यू रुपये दिए गया, काम कोन करे, करके खा लेण दे। मेरे तो न्यू समझ में ना आती, जब उसने प्रसाद ए ना लिया तो रुपये किस तरह ले लेगी? रुपये भी तो हमारे घर के हैं। रुपये तो भाज के ले लेगी, रुपया का तो जिक्रा कर रही थी, अक जब मन्ने 12-13 लाख रुपये दे दे तो मैं ढूंढ ना बना ल्यूं। तो सही कह, दुखी हो रहे हैं, बन जाओ, के फर्क पड़ा है? अपना घणे है, के कमी थोड़ी कहेगी, दे दे थोड़े। फर्क तो घणा ही पड़ा है बेटा, न्यारी होई सै ना, तो उसने कर भी लेण दे, जा कितने एक दिन हाथ पां मारेगी। अरे माँ। तो घर तै काढी ना, खुद की मर्जी तै तो गई थी, फिर खुद का करके खाओ। म्हारा कसूर तो जब हो ना बेटा, जब हमने आंगली पकड़ कर बाहर ना धकाई हो। अरे माँ, वो तो ठीक सै, न्यारा सबने होना पड़ा है, लेकिन एक बात बता ना, भाई तो अपना ही है। अरे उससे का माड़ा सा आवे सै बेटा दुख। बस तो ना तो बात इतने बोल बोले है, उसकी तो बात सुन कर ना उसका पाँव भी धरण ने जी कोन करता। तो वाह मैं कहूँ ना फिर के। चल, इब तो तू जा। छोड़। क्यों वार करण लाग रहा है? रोटी राटी बांध दी बेटी? हाँ माँ, बांध दिया टिफिन। तावळ तावळ में करया सारा काम, बताते तो हाथ ना जल्दी जावेंगे। कोई बात ना बेटी, कदे वार कदे सवेर न्यू हो जाएगा, तू भी किमे खा पी ले। नैणा बासी हांडी जागी, कोड बर हो रही है। अर दो घूंट चा बना दिए। ठीक सै माँ। सुनै सै के? हाँ। खेत में जाऊँ मैं, मजदूर लाग रहे खेत में। हाँ, मजदूरां तै काम करवाइए, खुद तो कर ना लिए, किमे 2 रुपये जुड़ जा कदे। तेरा दिमाग चल रहा है के? देखिए एक बार कितनी गर्मी पड़ रही है, पैसे क्यां के ले हैं वे? हाँ, फिर गर्मी पड़ी तो तू काम ना करे। ठीक सै, रोटी ले आइए मेरी खेत में। इब मैं दालें चढ़ाऊँ हूँ, दो रोटी खा के ही ना चला जाइए। माँ होंगी 3 किलोमीटर दूर, आन जान में रह लूंगी मैं। आड़ै कोनी पाट्या तेरा, आ जी चुपचाप, ठीक है? आ जाइए चुपचाप। आए, तन्नै यो पाणी म्हारे बाहरणै आगे क्यों गेरा है? आग फूट रही है, देख्या कोन्या किस तरह पाणी गेरा है? तो मेरे घर में क्यों गेरा है? तेरे घर में गेरती ना यो पाणी। गंदगी की चीज गंदगी की जगह ही गेरी जाया करे। अर के कहे तेरा घर? कुण से एंगल तै यो घर लागे है? घर यो सै, इसने कहा करे घर। एक रैपट मार दिया ना, चार बार चक्कर काटेगी, समझ में आई? और जबान ने थोड़ी कंट्रोल में रह के बोल लिया कर। अच्छा। तेरा घर है, देखी ना। कोई नासन तो कम फुला, और जाके अपना काम कर ले, ना इसा आवेगा, उड़ती जागी। बहम सै तेरे यो, और काढ ना तो एक बारी हाथ ला के देख ले। ये 2 रुपये ना तेरे काम आवेंगे, मेरे आगे दोष ना दिखाओ इनकी। फिर म्हारे कमाए हैं तो म्हारे ही काम आवेंगे, और तू के सोचा है तेरे ते दे दूं? गात देख के बात करया कर, जी के बल जोर तो लगावे ना, जाके काम कर ले अपना। इस हाथ नै अपने धोरै रख ना, हाथ मेरा भी उठ सके, समझ में आई? फिर ठाती क्यों ना, बोलण बोलण की है। न्यू कहा करे, थोथा चणा और बाजा घणा, जाके काम कर ले, ना किमे बड्डी करवा लेगी। हाँ, तू ए कर देगी बड्डी, इब की बार मेरे बाहरणै आगे तू पाणी खिंडा के दिखा दे, तन्नै मैं पाणी के, कचरा के, हर चीज खिंडाऊंगी। अरे मैं तो खिंडा के दिखा नहीं बे, दिमाग की नहीं करे, इस आंगली नीचे रख लिए। चल है ना, काम क्यों करना अपना? ये बड़ी आगे खड़ी होगी और मेरे बाहरणै आगे। जा परा ने। तो तन्ने म्हारे आगे पाणी क्यों गेरा? फिर जा ना, मैं तो न्यू ही गेरूंगी। तन्ने आज मेरे धक्के मारे हैं ना, तेरा इलाज तो मैं बांधूंगी। अपनी रुपया की चोरी दिखाण लाग रही है ना या घणी, इसा इलाज कर दूंगी, देखण ने भी रोगी या। फिर बताऊंगी धक्के किस तरह मारा करे। जय हो महाराज की। जय हो बच्चा। बाबा, मैं बहुत दुखी हूँ। मेरी जेठानी मेरे पे इतना करवा धरवा रखा है कि मेरा किम्मे काम नहीं चलता। इसका मन्ने किम्मे न किम्मे उपाय बताओ ने। बाबा, इसा किम्मे कर दो, जो मेरी जेठानी का मेरे ऊपर जो करवा धरवा रखा है ना, वो सारा उनने ऊपर लागे, मेरे ऊपर किम्मे आँच नहीं आवे। बच्चा, ये सारा संसार दुखी है, हम कोई उल्टा सीधा काम नहीं करते, हम तो आड़े भगवान का भजन करण खातर बैठे हैं। बाबा, मैं आपने उल्टा सीधा करण की ना कहती, उनने जो मेरे ऊपर उल्टा सीधा करवा रखा है, उनने काटण की कहूँ कि थोड़ी बहुत मैं भी सुख में आ जाऊँ। बच्चा, तू अगर इतना ही जिद कर रही है, तो इस मंगलवार ने पांच लाडू लेके चौराहे पर वार दिए और एक मंत्र याद कर ले, ओम ह्रीं क्लीं स्वाहा करके या भभूत पांच लाडुआं मिला के तेरी जिठानी ने खुआ दिए। जा बच्चा, तेरा काम बन जाएगा। साम सदाशिव, साम सदाशिव, साम सदाशिव, जय शंकर। इब करूँगी इसका इलाज तो। घणे बोल मारा करती ना कि मेरे पर नू है, मेरे पर नू है। बेटा खड़ी नहीं नाचे ना तो मेरा नाम बदल दिए। ले, जनरेटर पे देख, इन्हें बासणां नू नहीं बेरा किधर ने कित नी, समझ में कोनी आवे इनके। हाँ भाई। हाँ भाई। क्या लग रहा है? ये बेरा नहीं क्या हो गया इसका, बंद हो गया चलदा चलदा एकदम। दे दादा, इसने भी पुराना हो रहा, जरा पड़ा, क्या करेगा इसका? अरे भाई, काम चल जाए, कितना या लाऊंगा फिर भाई, दिक्कत आ गई। नहीं, आ जाए, क्या दिक्कत आ रही है? ना, ना, ये कितने काम दिया, बता, सारा बंगा हो रहा है। छोड़ो इन्हें, कित चाल पड़े तुम, जाओ। मैं तो जाऊँ काम पे। ठीक सै। थले पैसे पुसे जरूरत हो ना, काढ लिए इसमें तो। भाई, फिर वाए भाभी टांटा करेगी। भाभी ने थोड़ी बेरा है बे, जब एटीएम दी हूँ तेरे ती, धर लिए तेरा। ठीक सै, 74-75 का कोड। हाँ। ठीक है? बेरा। बेरा था ना, तो काढ लिए, किमे जरूरत हो तो, ठीक सै? ठीक है भाई। शर्मा ना, बता दिया कर। ना, किमे कोनी ज्यादा तो तेरी भाभी तने बेरा देने कोनी दे। पर थोड़े मोड़े तो अपना काढ ले, एटीएम में जरूरत हो तने। ठीक है, मैं भी खेत में जाऊँगा ही। ठीक सै, हैं? कोई दिक्कत हो बता दिया, शर्मा ना कर। ठीक है। इस छोरे तै कह कह ली, मखा बेटा इन पौध्यां में थोड़ी दवाई मार दे, देख सारे क्यूकर सूखण लाग रहे हैं। हाँ बेटी। लो चा। ले, मैं तो इब रुक्का मारण नै हो रही थी। ए वा कुर्सी और कर दे उरे नै सी। ल्याऊं सूं। हाँ। राम राम बेबे, राम राम। ले प्रसाद। प्रसाद क्यां का? मैंने सोमवार के व्रत करे थे ना, वे उसमें हैं। अच्छा है। हाँ, लो। ले बेटी। लो, थम भी ले। ठीक सै बेबे, भगवान तेरी भली करै, तन्नै सद्बुद्धि दे घणी तो। ठीक है। हाँ, ठीक सै बेटी। चाय बनवाऊं के? ना माँ, मैं काम करूँगी जाके। ठीक सै, बांट दिए री इसनै भी। हाँ, सारा खत्म करूँगी। हाँ। ले माँ, मेरे तै दे, फेंक के आण दे बाहर। ए, बावली है के तू? प्रसाद नै नहीं फेंक्या करते। माँ, दुश्मनां के घर का तो पाणी भी नहीं पीणा चाहिए, ये तो फेर भी लाड्डू हैं, बेरा ना के मिला राख्या होगा इनमें। ए बावली, जुबान की बैड़ी सै, प्रसाद में के मिलावै थी? माँ, तन्नै बेरा कोन्या इसका, मार के सोवै है रोज आप इन्नै, वो तो भगवान का भला है अक सुबह जिंदे उठ जावां हां, या कती भी भला ना चाहती अपणा। हाँ, मन्नै बेरा सै कती भला ना चाहती। ए प्रसाद में के मिलावै थी या, इतनी भी बैड़ी कोन्या। ठीक सै माँ, तन्नै लाड्डू खाणे ना, मैं मंगवा दूंगी थारे बेटे पै, पर इन्नै ना खाओ। ए कुछ ना होता, तू मन्नै दे दे। माँ। तू भी खा ले रा। मैं तो कती भी ना खाऊं, मेरा भी तू ए खा ले, मानना तो सै नहीं। कुछ ना होता बेटी, मान्या कर। एक आधी बार मेरी भी मान ले, मैं तेरे तै बड्डी होंगी, किमे तै कहती होंगी तन्नै। ठीक सै, ऊपर आले का नाम लेके खाइए, जै किमे बला भी होगी तो टल तो जा। ए, कहवै तो या भी ठीक सै, बस है इतनी बैड़ी, सारा दिन गाल बकी जा है इन बाळकां नै। पर कोई ना, प्रसाद तो प्रसाद हो है, देखी जागी। बावली बहू सै मेरी, बता खा ले के हो था, प्रसाद में के जा था। लाड्डू तो स्वाद ले रही सैं, देसी घी के सैं। हे भगवान, करिए दिमाग ठीक इसका। लोट गई के? सारे घर में देखे। भागवान, हेलो। के बात है? के हो गया? नींद में सोगी? सोया तो ना करे तू? के सोगी? आज तो चक्कर से आवैं हैं कसूते। मैं सारे घर नै देख आया, आड़ै लोट रही है, बता। के काम था तन्नै मेरे तै? अरे रोटी घाल दे। बोड़िया तै के कहूँगा मैं? ना बोड़िया तै क्यों कहेगा तू? ले ल्याऊं घाल कै। के बात होगी फिर? बेरा नी के हो रहा, आज तक सारा शरीर न्यू घूमै है कती जमा। तो फिर बोड़िया नै कह दे, वा घाल ल्यावै, तेरी आसंग ना है तो। ना क्यों दुखी करी, वा लोट रही होगी, बाळक सै, कोई बात ना। तो इसा के हो गया फिर? दवाई पाणी ले ले। के बात है? के बात है? विक्की, कुलदीप, रिया, के हो गया एकदम? रिया, बेटा जल्दी आ, देख तेरी माँ के हो, जल्दी आ। बाबू, हाँ बेटा। के हो गया माँ के? बेरा ना बेटा, तेरी माँ बेहोश होगी। माँ, माँ। रिया, ऐ, तेरी माँ ने कोई बासी कुसी तो नहीं खा लिया बेटा? बाबू, माँ ने लड्डू खाए थे। माँ, लड्डू खड़ी। ले आया? बाबू, एक बार माँ ने खड़ी करो। एक बार बेड पर लिटाओ। अरे यो ले लोथ होगी जमा ए। प्रिया, पैर सीधे कर बेटा तेरी माँ के। आए, किसे लाडू खाए तेरी माँ ने? बाबू, वा दे के गई थी चिंडाल, अर मैं माँ तै नाटी थी कि ना खाइए लाडुआं ने, बेरा ना के मिला राख्या है, पर मानी कोन्या मेरी। आए, वो ऐसा के मिला ले आई? माँ, आँख खोल ना माँ। बेटा, पाणी ले। फोन कर, पाणी ले। माँ, माँ। बैठी हो ये, बैठी हो, के हो गया? माँ, नाटूं थी ना मैं, ना खाऊं लाडुआं ने। ढंग तै बैठ। माँ। बेटा, फोन कर दिया कुलदीप धोरै? करूँ सूं बाबू। माँ। हाँ। ठीक सै? हाँ। के हो गया एकदम तन्नू? आड़े पड़ गई बेटा, चक्कर आ गया एकदम। माँ। बेरा ना के हो गया? माँ, रोवै क्यां तै तू? मैं जी घबरावै। बाबू, मैं थारे बेटा कन फोन करूँ अर नींबू पाणी बणा के ल्याऊँ, थम माँ ने संभालो। क्यों खा थी उसके लाडू दे ओड़े, जब तन्नै बेरा था किसी है वा? अरे मन्ने के बेरा था, मन्ने सोची प्रसाद दे के गई है, जद खा ली है, बेटे की बहू है, के गलत करेगी। मन्ने दुश्मन सै अपनी वा, बहू कोनी। मन्ने के बेरा हमने मारना चाहवे वा। कोई नहीं, ठीक हो जाएगी, नू ना करे, ठीक हो जाएगी। कुलदीप ने आ जाण दे, फिर तन्ने डॉक्टर के ले चलांगे। बाबू। हाँ बेटा। के बात आ गया? माँ? कुछ ना बेटा, चक्कर से आवे हैं। बेटा, चक्कर खा के आड़े पड़ गई। अर नू कहे वो बोड़िया लाडू खुआ गई थी। कड़ै तो प्रिया, कड़ै? प्रिया पाणी लेण गई है। आ गए थम, लो माँ तै नींबू पाणी दो। के दिया था माता रोटियां में सवेरे? रोटियां में के देऊं थी, जो रोज खाओ वो खाणा खाया था, पर वा लाडू दे के गई थी अर मैं नाटी भी थी लाडू खाण तै पहले। कौन है? मेरी तो एक भी ना माननी। कौन दे लाडू? या ए, और कौन दे के जा गया अपने घर में? अच्छा, मार मात्रा रैपट है। रुक जा बेटा। लाडू तो हो गया। हाँ, क्यों मानोगे? ठीक सै। मानोगे? कि मैं बड्डा हो जाएगा ना तो मानियो। रुक जाओ, लड़ो मन्या। भाई, वा तड़के आई थी वा बहू, वा लाडू देगी। अर भाई, मन्ने वो लाडू खा लिए। मन्ने तो इसा लागे बेटा, वो लाडुआं में किमे था। जब पाछे मेरी आँखें पहली बार लाडू खाए के माँ तने? बेटा, उसके दिए होड़ तो पहली बार खाए हैं। किसी बावली बात करे, अंधविश्वास वाली बात क्यों करे हो तुम? तो आज तो ही मेरे इसा कुछ ना होया बेटा। और फिर उनका इतना ब्योंत भी सै के, अक देसी घी के लाडू बांटेंगे। और मेरी बात मान लो, माँ ने किते दिखा लो। अर मन्ने बूझी ना, तो न्यू बोली, मन्ने तो सोमवार के व्रत उजमे हैं। मन्ने सोची रे, व्रत उजमे हैं, भगवान का प्रसाद है, के बिगड़ा है। अर बेटा, सच्ची मन्ने तेरी सूं रे, मेरे खाती एक कसूता गाल हो गया भाई, जणु तो जहर चढ़ गया मेरा। किमे कोनी मानू, सोच रहे तो पानी भाई, तू तो मानता कोनी, सारी चीज है दुनिया में, तेरे समझ में आंदी नहीं बात है। रहने दे बाबू, किमे कोनी है दुनिया में। ले पानी पी, चल दिखा के लाऊं डॉक्टर के। बेटा देख ले, समझा ले इन्ने। किमे ना होंदा, समझा रखा जमा। अरे झाड़ा झूड़ा लुआ ले। झाड़ा लुआ ले। सिर चकराओ हाग लिया, झाड़ा लुआ ले। डॉक्टर की बीमारी ना है, कित लेके जाओगे? तू रहने दे, अपना काम कर ले। हाँ। बैठ जा। आ गया बेटा? आ गया बाबू। के बताया तेरी माँ के बेटा? किमे कोनी बताओ था कि मैं कहूँ थारे, थारा हूँ बहम रहा है। हूँ बस चक्कर चुक्कर आके दवाई दे दी, सुआ लगा दी, आराम हो जाएगा इब। अरे किमे बताया भी तो होगा। वो तेरी किमे हो तो बतावा, किमे सै कोनी, किमे दिक्कत है कोनी। इब आराम सै के तेरे? हाँ सै, आराम हो जाएगा सै, तू बहुत चिंता कर रहा है, कोन्या मरती। तेरी चिंता ना करूँ तो किसकी करूँगा? रहने दे बाबू, इसा चिंता करनी हो, घरां रह, ताश बना लिकड़ जा तू। के बताई डॉक्टर ने? किमे ना बताई, किमे हो तो बतावा, सुआ लगा दे, दवाई दे दी, आराम सै इब। फिर मैंने कही थी ना, डॉक्टर वाली तो बीमारी ना है, माँ ने किते स्याणा सप्टा के ले जाओ, इब भी ठीक हो जाएगी। बीमारी माँ का कोना, बीमारी तेरे लागे मन्ने किमे किमे। रे भाई, मेरे डॉक्टर ने सुआ ला रखा, मन्ने गैल हो रहा है मेरे कत्ते। तू आराम कर ले माँ, चल, खड़ी हो। कुलदीप भाई, झाड़ा लुआया हो एक बार बाबा के। तेरा लुआया बाबू। हे भगवान, इन तो न्यू कह रखी है, इस नलकी ने समेट के और छाया में पटक दिया करो, या पाट जाएगी ना, फिर तीसरे दिन नई नलकी लाते घूमेंगे। क्या हाल बना रखा है इसका। यो घास और आला हो गया, नू नहीं पलट दूं, हांडे जागा कदे नू ना कदे नू ना। इसका किमे कोनी हो रहा, लागे इसने लाडू खाया कोनी। कोई ना, कितने के दिन बचेगी तू? ये हांड ले, दो दिन पाछे फेर इन्हें नचाऊंगी, फिर सही रहेगा। हो जा रे तू, अरे खून पीण लग गया। जय हो महाराज की। जय हो बच्चा। बाबा, जो थमने मेरे तो उपाय बताया था, उसका तो किम्मे कोनी हुआ। रोज मेरे घर लड़ाई करे है, रोज दिमाग खराब करे है वा। बच्चा, उपाय बिल्कुल कारगर था, लेकिन बच्चा, उसने लाडू खाया नहीं। पर बाबा, मैं तो उन्हें अपने हाथां दे के आई लाडू, मेरी सासू ते भी और उसते भी। मेरी सासू ने तो खा लिया था। बच्चा, जरूरी नहीं तू दे और वा खा ले। बाबा, उसने खाया के नहीं खाया, वो तो मन्ने बेरा कोनी। इब तो मन्ने किमे उपाय बताओ, मैं आपकी शरण में आई हूँ। उन्हें तो मेरा घणा जीना हराम कर रखा है। बच्चा, एक काम करिए इब की बार। हाँ बाबा। पांच लौंग और पांच इलायची और या ले भभूत, उसमें मिला के और सात बार उसकी देहली पर वार के और इसी जगह रखिए जिसके ऊपर उसका पैर आ जा। इबका तेरा काम बिल्कुल बन जाएगा। ठीक है बाबा। साम सदाशिव, साम सदाशिव, साम सदाशिव, जय शंकर, हर हर शंकर। लाडू तो खाए कोनी, यो लौंग इलायची आला काम है ना, यो करेगा इब तेरा नाश। सही है। भीतर तै ही भर लूंगी। यो के है? यो तो मन्ने किमे ठीक ना लाग रहा। अर बारने आगे किसने धरया है? तुलसा महारानी नमो नमो। माँ। हर की। माँ, उड़ै अपणे बारने आगे ना, घर के पाछले बड़ नै, हाँ। एक डिबला धरया था और उसमें इलायची, लौंग, बेरा ना के के धर राखी, मेरा पाँ टिक गया उस पे। ये फिर रोण नै क्यों हो रही है? कोई बात ना, पड़्या होगा कोई दिवला, ऊपर टिक गया होगा पाँ। माँ, रोज सफाई करूँ हूँ मैं, आज तै पहले तो कदे ना देख्या मन्ने। बेटी, त्योहारां का टेम सै, ठीक सै, किते तो उरेन परेन तो हो गया होगा, अर घणी भड़क ना लिया करते, किमे ना धरे इन बातां में, अपणा बढ़िया तरियां काम करे। ठीक सै माँ। ए वो उड़े तै भी ठा लिए बेटी सारे। प्रिया, ए प्रिया, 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 के हो गया? के हो गया बेटी? कुलदीप रे, ए कुलदीप, बेरा ना कित चले जा। देखिए इसके के हो गया प्रिया के? के हो गया? बेरा ना। प्रिया, माँ, के बात होगी? बेरा ना बेटा, के बात होगी? मन्ने तो इसे लगे जणु ओपरा ओपरा नहीं हो जाया करे। देख, ठा, ठा इसने, हाँ, इसके तो ओपरे वाली हालत लगे है मन्ने। ओपरा पर है माँ के? अरे बेटा, माँ ने लगे है मन्ने, वह आसार हैं कती। बेटा, के करेगा इब इसका? मैं ले जाऊँ माँ इसने हॉस्पिटल में, एक बार दिखा। हॉस्पिटल की तू टाल कर दे, या हॉस्पिटल की बीमारी ना बेटा, उसका है ना बाबा कै एक बार झाड़ा लवा ल्या इसका। माँ, तम भी। तू म्हारी भी मान लिया कर बेटा, ठीक सै? एक आधी माँ बाप की भी मान लेनी चाहिए बालक ने। के बात स्याणी, कितना रुक्के मारे थी कुलदीप ने? तू तो टेम पे कदे आवे ना। तो के बात होगी? के बात होवे थी? वो बहू है ना, उसमें लागे मन्ने ओपरे की शिकायत होगी। उसके पाँ तले चीख सा जाग सा आया है और वो चीख से में लाची पिलाची लौंग लांग बतावे थी वा। मन्ने तो इसा लागे कुलदीप के बाबू, या बहू है ना, म्हारा हाथ धो के पाछा पड़ ली है, ले बस। मैं तो कुलदीप ने पहले कहूँ था, मखा भाई किते बाबा कै दिखा ले ना, बहुत हो ली, बहुत हो ली बेटी, बेटी, बेटी कुहाण लायक ना है या। मैंने शुरू में बताई थी तेरे ताई, मैं कोनी किसे लायक भी। ठीक है, ये मन्ने इसका बंदोबस्त बांधना पड़ेगा, न्यू बालक ना मरवाए जा ले। चल किया किसे बाबे धोरै। हाँ, इसका बाबा धोरै तो वो लेके गया कुलदीप बहू ने। ये बहू ने आ लेने दे पहले, बेरा पट्टा के होया और के ना होया है। ठीक सै, आ जाने दे कुलदीप ने। ठीक सै, मैं भी देखूँ सूं एक बार। इस घर में के हो रहा है, समझ में नहीं आ रही म्हारे तो बात। बस आ गए तो महाराज का, हो जाएगा आराम। बैठ, बैठ। जाओ महाराज, देखो ना महाराज जी की दिक्कत बन रही है। शांत बच्चा, शांत। के समस्या होगी भाई? शांत के जी, दवाई दुवाई तो दुआ ली डॉक्टर कै। हाँ, हाँ। लेकिन फिर माता नुमली की में ऊपरी पराई का चक्कर लगा है। तो मैं देखो ना महाराज जी, बाप धोरै यहाँ लास्ट मार के ना। बच्चा, चक्कर तो ऊपरी पराई का है। ऊपरी पराई का चक्कर तो है जी, लेकिन म्हारा तो कोई है तो कोनी, कोई करानी है ना म्हारी किसे दुश्मनी। अर तो माँ बाप सैं घरां, अर मैं सूं जी ऐसे जी। बच्चा, सै तो कोई थारे नजदीक का है। नाम बताओ जी, कौन है? नाम तो हम नहीं बता सकते बच्चा, नाम नहीं बताया करते बाबा। ये बेरा पाड़ो, थारा एक ए आंगन है, अर इसते बूझ, कोई इसते लाडू दे गया था के? लाडू जी, वो छोटना भाई की बहू है ना, वा तो एक दिन दे गई थी इसतै अर मेरी माँ तै। बाकी वा तो क्यों करवाओगे जी म्हारे पे? इसने वे लाडू खाए नहीं थे, पूछ इसते। इसने तो कोनी खाया था जी लाडू, तो मामा ने खाया था। तो ज्यादा मुंह ना खुलवा बच्चा, समझ जा, पानी उड़े मर रहा है। अच्छा महाराज जी, तो फिर इब तो करो जी किमे जाबता। हर हर शंकर, हर हर शंकर। ले बच्चा, थोड़ी भभूत चाट ले, आराम हो जाओगा। किमे उपाय भी है बाबा इस तै किमे बचण का? बच्चा, उपाय हो गया है, घर तक पहुंचोगे, कती टनाटन हो जाओगी। ठीक है बाबा। जय हो बाबा। आओ। के कर रहा है? किम्मे ना भाई, सानी गेरनी डांगरां की, वा करूँ था कट्ठी। न्यू कहूँ था। हाँ। पहले तो माँ तै किमे लाडू लूडू दे आई, बढ़िया। है। और माँ कै भी दिक्कत रही है दो चार दिन। अर इब तेरली भाभी का सफाई सफाई करया करै ना, हाँ। पानी चको चूड़ा चकड़ाया। तो मतलब कि ऊपरी पराई का चक्कर करवाण लाग रही है। इब तेरली भाभी को झाड़ा लवा के ल्याऊँ, जब आराम होया। भयंकर काम हो गया था। हालांकि मैं इन बातां नै मानता नहीं, मैं खुद भी नहीं मानता, लेकिन इब तो महाराज धोरै जाके आया हूँ, उसने सारी बात बता दी भाई। ऐसा कुछ होना तो नहीं चाहिए भाई। होना तो नहीं चाहिए भाई, घर की घर में, बाकी मैं देख्या है वो बता दे भाई। मन्नै तो इस तरह कुछ मतलब देखी भी कोनी करती हुई कि किमे साइड बैंड काम करती हो या और कुछ हो। भाई मैं खुद विश्वास ना करूँ था, लेकिन महाराज धोरै झाड़ा लगवा के ल्याऊँ भाभी का, मैं खुद कही यार बात, ले थारा घर का है कमी है। घर तै आदमी किते बाहर जाओ जब भी सोचां, और रहो भी घर नै है। भाई, मेरा तो बताने का फर्ज था, छोटा भाई, बाकी तेरी समझ। बाकी भाई, टाइम का बेरा कोनी। दिमाग ध्यान उसका रख, थोड़ा देख ले, बेरा कोनी पाटै, लुगाई उल्टा दिमाग चल रहा है हमेशा। कोई ना, मैं ध्यान रखूँ थोड़ा, बेरा तो पटेगा। हाँ, देख लिए एक बार भाई थोड़ा। फिर बनाऊँ ठीक उसनै, जे किमे बात पाई तो बता। एक विश्वास भी तो कोनी, चल गई हो देवी आ। बर्तन और पड़े हैं। के हो गया? के बात, के चाहवै है? मैं के चाहूँ थी? वो भाई साहब आए थे। के कहते? कहवें के थे, थोड़े दिन पहले तो तू लाडू दे के आई थी घर में। अरे वो भाभी किते बेरा कोनी के सफाई सफुई करे थी, उसके पैर नीचे चुगड़ा आया है। के चाल रहा है, के करवाण लाग रही है? मैं के करवाऊँ थी? मन्नै इन तै के मतलब है? देख लिए तै, कदे बसे बसाया घरां नै उजाड़ दे इनने। हाँ, उजाड़ू घर मैं हूँ। तेरे लखण तो इसे इसे हैं। मेरे लखण इसे कोनी, ना मेरे सर पर चढ़न की जरूरत उनकी वजह तै। समझ में आई बात? देख लिए तो, जब मन्नै किमे बेरा पाट ग्या, चाम नहीं छोड़ूंगा, शरीर पर ध्यान रखिए। हाँ, बस मेरे मारण तै मतलब है थमने। जब मैंने कह दी किमे कराया कोनी, तुम क्यों मेरे सर पर चढ़न लाग रहे हो? तो देख लिए अपना ब्योंत, किमे कोनी करया। बेरा ना चार बात आके सिखा दे हैं, उनने भी सर पर घणे खुंड बजा के धर देंगे। सुनो। हाँ। मैं मंदिर में जाऊँ हूँ। यो कौन सा टाइम तेरा मंदिर में जाने का? थमने बेरा, मैं सामण सामण जाऊँ मंदिर में, समझ में आई? ठीक सै, जा। बेरा ना करड़ा करड़ा लखा जाई, मंदिर में भी ना जाऊँ के? तो जा देवी, जा। जा देवी। कद्दे भी प्यार तै ना बतलाओ ये आदमी। जय हो महाराज। जय हो बच्चा। बाबा, इब की बार तो किमे उपाय बना है ओपरी आपरी का, पर मन्नै इसा तगड़ा उपाय बता दो कि उनका कत्ती नाश हो जा। बच्चा, कदे किसी का कत्ती नाश नहीं करना चाहिए। मैंने तो पहले भी समझाई थी, यो बड़ा गलत काम है। बाबा, मेरा कर राख्या रै उन्नै नाश, ना मन्नै ढंग तै खाण दे, ना पीण दे। इब मन्नै थोड़ी शांति मिले है तो बढ़िया आला उपाय और बता दो। थम कड़े तै आ गए उरे? मेरी छोड़, मन्नै नू बता, तै उरे के करे है? के कह्या करती? मैं तो कित्ते कोनी जाती। अरे सही कह्या करता भाई, मैं ही पागल हो रहा था, उसकी बात कोनी मानू था। तो मैंने के कर दिया? मैं तो धोक मारण तो आई थी। के मारण आई है? धोक मारण आई थी। दिखण लाग रहा मन्नै, सब किमे सुन लिया खड़ा होके, समझ गई? धोक मारण आई थी। यही कुकर्म करियो। बच्चा, तेरा धणी है के यो? हाँ जी। धणी आगे झूठ नहीं बोलते। अर तन्नै शर्म आती हो तो मैं बता दूं, इब तेरा बोल कोनी पाटै। जो गलत काम करे वो बोल्या नहीं करते। तन्नै बता दे के करया है तेरी जिठानी के साथ। तू मेरे पास आके रोई थी, अपनी जिठानी के बारे में के कहू थी कि मेरे ऊपर ओपरी पराई करा दी, मेरा नाश कर दिया। मैं तेरे पहले ही मना करया था, यो गलत काम है और गलत काम हम नहीं करते। तू मानी नहीं, अर तू आज के कहवै थी, उसका कती नाश करणा सै। के बोलण लाग रहे महाराज? या उसनै मरवाण आई थी आज। खड़ी हो। ये कुकर्म करवाणे थे खड़े हैं। चल, आगे नै हो ले। जिस चीज का डर था ना मन्नै, वो ही करवा दिया तन्नै। अर भाई सही कहवै था। छोड़ दो। मन्नै कही थी, भाई तै न्यू ना कहो। ठीक है माँ, मैं जाऊँ हूँ। अरे के बात है, क्यों फका फका मारे इसने भाई? फका के कोनी, जान तै मारूंगा मैं। तो बात भी होगी उसकी में। जो बात कहवै थे, वा सही सै भाई, बिल्कुल है। के हो गया? जाके बैठी हूँ, स्याणा तो उठे। आए, के कहे छोरा? हैं? कोनी बोले माँ या इब। अर उस तै जाके बेरा के कहण लाग रही थी, उन्नै जान तै मरवा दे। हाय, तन्नै शर्म आवै है, हैं? तू के करण लाग रही है? किमे दिमाग में तेरे कीड़े चल रहे हैं के? किमे कोन्या चालता मेरे दिमाग में, जो किमे चालै है ना, वो सही चालै है। के सही चालै है? हमनै मार के मरेगी के तू? क्यों, थम हमनै मार के मरोगे के? हमने के कर दिया? ये हम तो तन्नै सेधते भी कोन्या क्याहें में। क्यों ना सेधते? 24 घंटे जान नरासे राखे जाओ थम मेरे। आ के जान नरासे कर दिए? जान। हैं? न्यारी होई तू अपनी मर्जी तै होई, कासण ठा के भाजी तू अपनी मर्जी तै भाजी। हमने न्यारी करी थी तू? थमने करी थी, या काम ना करे थी, काम तो मैं करूँ थी सारा, प्लाट का भी, घर का भी। इसे मारूंगी कान पट्टी पे, आज पाछै उल्टी बोली है तो। समझ गई, बहुत बर्दाश्त कर लिया तेरी मन्नै। या भी तो बहू है, तन्नै किमे चाहिए था तो मुंह फोड़ के मांगे है। यो के मतलब था? सारे जहर दे के मारेगी के हमनै? थमनै दिखै ना था मेरा ढूंढ कोनी, ढूंढ क्यों ना बणवाया जब तो मुंह पाड़ पाड़ खड़े हो गए थे? क्यां तै बणवावां? क्यां तै बणवावां? कमाई करी, इसनै कमाई पै ला, जब बणैगा ढूंढ, न्यू कित तै बणैगा ढूंढ? आग तो लागेगी, मेरे ढंग का ढूंढ भी कोन्या, थम हेली में रहण लाग रे। 2 रुपया का थमने सहारा ना मारा मेरे। क्या नाम का सहारा लगावां? तू कमा के जा है, अक तू डॉक्टरनी लाग रही है उरे। क्यों, कमाया तो मेरा धणी नै भी था, उसका कित गया? जब तो थम ले लेके बैठ गए उसनै। फिर इब बनाती क्यों ना? कित सै वो कमाएड़ा? इब ना कमाता के? ये रहण दे, इसके लिए क्यां नै बात करै है? किमे बात का बेरा है के? बोल तो दी तन्नै, किमे सहारा कोन्या लगाते। बेरा कितनी बार रुपये दे भाई मेरे तै लुक लुक के। अर मैं इस मारी कोन्या बोल्या करता ताकि भाभी नै बेरा पाट जाएगा या कळ्या कर देगी उसका जी नै, समझ गई? किमे बेरा ना बाड़ी, बण जा अपणे आप में महाराणी। थमने कदे मेरे तै क्यों नहीं बताई अक इन तै रपिये देओ लुक लुक के? अर कद दे थे, न्यू तो बताओ। क्यों, तेरे के दिक्कत होगी? कमाऊं हूँ, भाई है छोटा, दे दी, बिजली पड़ गई के? ए बेटी, इब यो थारा लड़न का टेम कोन्या। ए भाई, इस तै सुलझ ल्यो पहले। माँ, इसके लिच्छण तो ना थे इसे, अक इनकी मदद करां। इस तै तो मैं सुलझूंगा। के कही थी मन्नै तेरे तै? बस रे। अरे रहण दे, मारा तो क्या हो जाएगा? बस। मारा तो क्या हो जाएगा? भीतर में जहर निकल जाएगा। शर्म होगी तो आंख्यां में मटर जाएगी। शर्म तो इसने छोड़ी है कोनी। इसका जो भीतर जहर सै ना, वो कोनी लिकड़ै मारा तो भाई, ठीक है? वो तो न्यू रहेगा। अरे बात सुन, जो काम तन्नै करया है ना, वो तो कोई पड़ोसिया गेल भी ना करै। अरे तेरे तो हम अपने थे, म्हारे कन देख ले है, न्यू कह्या करै, अपणा मारैगा तो छां में गेरैगा, तन्नै तो कोई सा भी हाल ना छोड़्या। अरे इसनै न्यू कोनी बेरा माँ, परै नै रह है अकेली, लेकिन खर्चा सारा इस घर का चाल रहा तेरा। के हो गया इन्हां बुड्ढा बुड्ढा नै तो कोनी बेरा इस बात का, यो तो सब किमे देवै मेरे तै। ये तो चलण लाग रही, खाण लाग रही, पहरे सूट नए नए, ये नुए कोनी आते। इतनी वो ना बणे, समझ गई? अपणे अपणे हों सैं, पराए पराए हों सैं। और ए माँ पराए, चल निकल हट दे, कोई जरूरत कोनी हमने, चल। माँ, आगे तै कोनी करूँ गलती, माफ कर दो ना। माफी मांगण नै तू बाळक सै, ये तेरे कोड ना इसा सुथरा ढूंढ बसा रही है, अर तेरे चलत्तर ये चाल है, हैं? माँ, मन्नै माफ कर दे। तन्नै बेरा है, एक लुगाई नै दूसरी लुगाई तै तो जलन होवे है, या किसे लत्ते पहरै, मैं किसे लत्ते पहरूं, या मंजिला में रह, मेरा ढूंढ भी कोनी ढंग का। फिर ये काम करण तै के बेटी ढूंढ बण जाएंगे? अपणा सुथरी तरियां बोल बतला के भी सोल्व हो सकै था सब किमे, पर ना, तन्नै तो म्हारी जान लेणी है। ना माँ, मैं मानूं मेरी गलती होगी, हाथ जोड़ के माफी मांगूं, आगे तै इसा काम मैं ना करूंगी। के करां फिर ये? कोई बात कोनी माँ, बाळक सै, माफ कर दे, किमे बात ना हो जा गलती। रहण दे भाई, हो रही है माफ। इब तो टूणे टोटके करवाओ, जा जा के मरवाण खातर तो मैं सारे नै, फिर ये चक्कू मारेगी तेरे घेटी में आके। भाई एक बात बताऊं, जितना जहर बरतोगे उससे डबल बरतेगी या। ये माफ करण में राजी खुशी रहण में भलाई। अरे ना, यो इतना बड़कपन ठीक कोनी। अर मन्नै तो इस पे कति भी विश्वास ना है। विश्वास तो बेटी करणा पड़ेगा, ठीक सै, के बेरा अगली सुधरती हो, एक मौका देण में के जा है। माँ, कुत्ता की पूंछ नै ना कितनी फूकनी दे ले, वा सीधी कोनी हो सकती कभी जिंदगी में। अरे बेटा, इसी बात ना है। अरे बाबू, तन्नै बेरा कोनी, मैं भुगतण लाग रहा हूँ, पर इसने, मन्नै बेरा है। अरे बालक ते गलती जब सुथरी तरियां तै अपना घर बसांती हो, तो मन्ने बता दे, ना तो बेटी तेरे पीहर का राह खुल्या है। यो गेट पड़्या, लिगाड़ दे, जा। ना माँ, अरे मैं घर बसा डट जा, चौधरी ना बना। माँ, कोई बात कोनी, बालक जब गलती मानन लाग री, वो टलोगे इसने इब। ठीक सै, तो सारे जने माफ कर देंगे, पर देखां के सुथरा घर बसावे है। ठीक सै? ठीक। आगे यो जहर ना राखिए अपने दिमाग में कती भी। ना माँ, आगे तो तमने कहने का मौका ही ना दूंगी। हाँ, बस। तैं भी है ना, घणी इस गेल लड़ाई ना मचा कर। अर तू भी सुधर जा, 24 घंटे इसके लिए खसे ना पाड़्या कर, ठीक है? मेरी कोठी देख, तेरा घर देख, के है तेरे पे न्यारा? ईंटां का बन रहा है और वो भी ईंटां का ही है, सिर्फ दिमाग का सोच का फर्क हो है। नीचा ना दिखा कर 24 घंटे, जब इसका जहर बण्या है, ठीक है? जब मिलजुल के रहो तो क्या दिक्कत आवै थी? ठीक है जी, गलती होगी मेरी, पर मन्ने न्यू ना बेरा था इसके दिमाग में इतना जहर बड़ जाएगा कि हम दुश्मन तै भी परे लागण लाग जाएंगे। ठीक सै बेटी, छोटी मोटी गलती सारां तै हो रही है, अपनी गलती सुधारो और अपना घर बसाओ। ले जा बेटा बहू ने। ले जाण नै बालक सै, चल जाएगी, घर पड़्या। जाए, राजी राजी रहा करो, म्हारी भी आत्मा सुखी होवे, खुश होवे। चलो बेटा, ठीक कोई बात नहीं, आ जाओ। बालक सुधर जाए, तू नहीं मान ले, वो बहुत। और?